देखा एगो गीत बजा दिहलन कौनो दुल्हन गइल बा ब्याह से अपनी ससुरा में नई नई शादी भइल है 10 दिन पे ओकरे बलमुआ का वीजा आ गइल ले पहले से तैयारी कैले रहल चल गइल विदेश से चल गई तब ससुरा में का करे वो नैहर चली आई अपना सखी से कलस हमार राजा जी विदेश चल गई कल तब तक तो खौखियाई के रह गई अकेला ना कलश के रे का करबो मजबूरी कुल करावे ले न तो गइल ना रहता का कहते हो रेलिया से चढ़ी के जा हाथिया से उतरी पिया रंगनवा रे गइले रेलिया से चढ़ी के जा हाथिया से उतरी पिया रंगनवा रे गइले ना अरे पिया रंगनवा रे गइले ना हमारा झुलनी के हो करनवा पिया रंगनवा रे गइले ना कल ट्रेन से गईला बनारस में जहाज पकड़ के विदेश चल गई कबले लौटी है कोनो ठिकाना नहीं के उसे कोई के गेलुना कि 2 साल का वीजा बा 2 साल में तो वीजा बिगड़ जाएगी लेकिन कहला कि पापी पेट के सवाल बा कैसे अरे लिया ना पैरी जा हादिया ना पैरी देखई पैसा रे पैरी अरे लिया ना पैरी जा हादिया ना पैरी हाई पैसा रे पैरी हाई पैसा रे पैरी राजा के सब देश घुमावल से हाई पैसा रे पैरी सासु नाही बैरी ना नदिया नाही बैरी हाई जवनिया रे बैरी ना सासु नाही बैरी ना नदिया नाही बैरी हाई जवनिया रे बैरी ना हाई जवनिया रे बैरी ना राजा के सब देश घुमावल से हाई पैसा रे बैरी ना अकेला जी ये धरती पर से परंपरा चली आई बा जाना और आना जो आया है उसको जाना है जो फरा है वो झरा है जो बरा है सो बुताना है ये प्रकृति का नियम है पितरों को पिंडा दान देने गए अपने पूर्वजों में आस्था है लोगों की आज भी वहां परंपरा है कि लोग खोजते हैं कि हमारे खानदान से लोग आएंगे तो आना जाना लगा रहेगा ये दुनिया कुछ में बा नहीं माया के बाजार बा यही माया के बाजार में लोग भटकत बा जो आज आपका है वो कल दूसरे का हो जाएगा
एगो हमारे यहाँ कंता नाम का धोबी बन 5-7 दिन पहले भेटेला एगो बाजार में, और जब भेटाला तो 150 उनके पे खर्चा कर देला। 50 साल का उम्र रहा है। परसों भेटेला कहली कंता चाचा तू खर्चा कर, कहो कि हमारे खाता में एगो सिक्का ले नहीं थे। अब तो सका अपन विपद बताई। हम गए चला जब तुम्हारी खाता में सिक्को नहीं थे तो चला हम ही 200 खर्चा कर देते। खर्चा कर दिली। परसों आई लाला नगरा मऊ की लगे सरवा अपनी रिश्तेदारी में बकरा कटल रह। रात भर खैला, सवेरे नहैला धोला, चाय पियला, घबराहट शुरू भई। लेके लोग भगला सदर में। सदर वाला कहला हमन करना ले बंजी फातिमा में लेके जाओ। फातिमा पर गेट पर जाते जाते आदमी मर गया, हार्ट अटैक कर गया। लाश रखल बा। सांझ कर लड़का दोनों बम्बई रहा, सब बम्बई से हुआ सब। एगो लड़का फोन करुए उनका खोवे कि चाचा इनकी खतवा में 80,000 रुपया बा। हाई अंगूठवा लगा कर मोल के निकला जाए का तू सही फ्रेंचाइजी से। हम कहें कि ब्लड सर्कुलर रुक गई तो न वो अंगूठा लगी न पैसा लाग उतरा पाई। अब फूक ताप के काम करिया कह के आवलो जितना उनका लड़का लड़की बाड़ा सबके तहसील में चले पड़ी। एफिडेविट बनी, वहां से पास हुई, बैंक में आई। चाहे बराबर ले लिहलो, चाहे एक आदमी की सहमत से खाता में पड़ सकेला। तो ये सोचे लगवी जब वो आदमी के मौत के खबर हुए कि वही आदमी परसों कहा कि मेरे खाते में 1 रुपया नहीं है और 80,000 रुपया खाते में है। तब मोह माया में लोग परल बा के हमारा कुछ तोहार बा नहीं। कैसे ब्याह से बताओ अकेला जी। अब है आरे विधना के अजबे अनातिया से पागल हमर मतिया भोले। क्या बात है। विधना के अजबे अदतिया पागल हमर मतिया होले राम। कि विधना के अजबे अदतिया आरे विधना के आरे अजबे अदतिया से पागल हमर मतिया होले आरे कैसे कहीं उनु कर गलतिया अरे कैसे कहीं उनकर गलतिया समाज अधमतिया कहे विधाना न सोचे हो बतिया विधाना न सोचे हो बतिया बोलावे खातिन पतिया भेजे बाप जिंदा रहेला जगतिया बाप जिंदा रहेला जगतिया बेटा के मौतिया खोजेरा मौतिया होलेरा
बोलू ना हो गोरिया कैलू मारा खा वाह का जरावा पहिले कही पुरुष के जतिया अरे पहिले कही इह पुरुष के जतिया केहू के आवरतिया मरे रा अरे केहू के इहे बना के भगतिया क्या बात है? केहू के अवकतिया देखे अभी अभी आदित्य मुन्ना की तरफ से सादर 50 रुपए